नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके गीतकार विजय बागी के चैनल पर। भैया आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके हिंदी धुन पर भोजपुरी सैड सॉन्ग। बहुत बढ़िया गीत के लेखनी के लिए बानी रउआ सबन खतरा। और दिल से बताओ तनी कि एक नया म्यूजिक बनवा के रुआ बढ़िया से गायकी कर देम तो गाना 100% बच जाई। भैया चलिए मुखड़ा के स्टार्ट कर लिया, कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का एकर लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी या सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में बानी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निराश भइला की जरूरत नइखे। रुआ जैसन भी मीटर चाहत हो कब लिखवावे के वैसन मीटर हमरा कलम के जरिए मिली। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। रुआ अपना मन के फरमाइश के हिसाब से गाना लिखवा सकीले। नया कंपोजिशन ताहे ट्रैक पर, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, भोला भजन, ताहे देवी गीत, ताहे पूर्वी निर्गुण, खेमटा डफरा, कुछ लिखवा सकत नहीं हमसे। हर तरह के गाना लिखेनी। और चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें। हर रोज़ वीडियो लेके उपस्थित होत रह रउआ सबन के बीच में। देखिए आज के धुन बाटे हिंदी गाना एगो रहे, पंछी सुर में गाते हैं, भौरे गुनगुनाते हैं, दहरे दा दा दरे दरे दा, वह लय बाटे। लेकिन पर भोजपुरी सैड सॉन्ग लेके उपस्थित बने। कैसे गायक बा कि रहलू कुमार हो, करत रहलू प्यार हो, गइल बारू जब से ससुराल। रहलू कुमार हो, करत रहलू प्यार हो, गइल बारू जब से ससुराल। पियावा के पाई के जिएलू भुलाई के, लागे याद आवे ना हमार, सोना लागे याद आवे ना हमार। रहलू कुंवार हो, करत रहलू प्यार हो, गइल बारू जब से ससुराल। पियावा के पाई के जिएलू भुलाई के, लागे याद आवे ना हमार, हाँ लागे याद आवे ना हमार। तो उम्मीद करतन भैया ये मुखड़ा रुआ सबन के पसंद आइल हुई। अगर पसंद आइल हुई ये गाना के फुल सॉन्ग लिखवावे के चाहत हो कब तो बेहिचक कांटेक्ट कर सकीले। हमारे कांटेक्ट नंबर बाटे भैया 88 74 47 31 28। रुआ ये गाना खतरा ताहे अपना मन पसंद के कोनो भी गाना लिखवावे खतरा बेहिचक कॉल कर सकीले, चाहे व्हाट्सअप कर सकीले। मिला तनी हम अगला वीडियो में कुछ नया गीत के साथ, कुछ नया धुन के साथ। तब तक के लिए रुआ सब सम्मति चाहता नहीं। वीडियो पसंद आयल हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ले, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मैटर देखे के, सुने के, गावे के मिल जाए। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।